त आ गईल एगो और नयका गानवा के अपडेट। त रउआ लोगन के हम बता दें कि भोजपुरी के जवन चॉकलेटी स्टार बाटे कल्लू जी, जेका नाम है अरविंद अकेला कल्लू। त बाबू हो उन्हीं के आवाज में एगो और इनकर बोलबम के नया गाना आवाता, जवन कि आपके है गरीब छोट भाई गाना के अपडेट देवे के खातिर आ गइल बा। तो रउआ लोगन के बता दें कि ई गाना के पोस्टर अभी हाल फिलहाल यानी कि कुछ देर पहले ही लॉन्च कैल गई है। तो रउआ लोग हमरे जो वीडियो पे है देख ली पहले पोस्टरवा सोमारी करेलू, यह इनके गाना के टाइटल बा, जवन कि 2025 के नया बोलबम सॉन्ग लेके आ रहल बाटे। ई गाना के लिखले बाटे विंध्याचल बिहारी जी, आई म्यूजिक डायरेक्टर बाटे रवि राज देवा जी। ई वीडियो के डायरेक्ट कैले बानी नितेश सिंह जी। त रउआ लोगन के पता होखबे करी कि जब जब हम लेके कौनो गाना आइला तो उनकर गाना एकदम सुपर डुपर हिट रहबे करला। तो बाबू हो अरे हो जा तैयार, कल्लू म्यूजिक वर्ल्ड यूट्यूब चैनल बा। आई जोन की अरविंद अकेला कल्लू जी के चैनल है। 18 जुलाई के सुबह 6 बजे गाना के लॉन्च कैल जाई सोमारी करेलू, जवन की बोलबम सॉन्ग होखे वाला बा। त रउआ लोग बनल रही और अपने है गरीब छोट भाई के ऊपर हमेशा प्यार दुलार सपोर्ट बना के रखी जा।